ते नहीं जानत रहे, ते मन बोल देथे नहीं कि एला का खाथे, लेकिन हमन छत्तीसगढ़ी में वो चीज ला देखत आथन मैम, नानपन ले तो वो चीज हमर लिए एक तो पूरा छत्तीसगढ़ में हमर रस बस गे हे। रस बस गे हे, जी हाँ। हाँ। त माटी बर मया हे जी, है ना? बहुत ज्यादा। अच्छा, मैम। अभी ये जगह जब हम खड़े हन हमन, जी। त एकर कैसे व्याख्या करहू आप, हैं? पथरा घलो हे, वो चलथन ओती बर, चलो। जी। हाँ, कैसे व्याख्या करहू? हाँ, मोर स्टाइल में करहूँ। ऐसे। जय जोहार संगवारी हो, देखत हा हमर रायपुर के कौन कोंटा में आहन, हमला खुदे होश नहीं है। अउ देह डंग डंग ले दिखत हे, एतका बड़े इमे ठाढ़े के, हमला देखत हे तो हमन थुरा के मर जाबो तो कैसे करबो दादा? मैडम कैसे गिज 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 हाँसत हे हमला देख के। त संगवारी अइसने चलथे, वो आप मन के मया दुलार बहुत मिलथे और मैं तो चाहूँ कि एला कंटिन्यू रखूँ। और सबसे मोला तो यकीन नहीं होते कि मैं आज तृप्ति मैम के सामने हूँ, तो ये तो मोर लिए सौभाग्यवश बात है। अच्छा, कतको झन सोचही, जी। एहा लिखत होही पहिली अउ बिकट प्रैक्टिस करत होही, ओकर बाद फिर, तो ये तो लाइव टेलीकास्ट।